अब कप्तान, नया बनेगा पाकिस्तान, नया बनेगा पाकिस्तान, नया बनेगा पाकिस्तान। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो सभु रंग। जीअं कि मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां कि असां हाणे कराची में जलसे में बीठूं थिया ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो कि केतिरी पब्लिक आयल आहे, केतिरा माण्हू हिते आयल आहिनि ऐं ॾिसो त केतिरो जेको आहे हिते रश जो घुमान आहे। क्या नाम है आपका? नेमतुल्लाह। नेमतुल्लाह भाई, आप कहाँ से आए हो? हम बाजोड़ी एजेंसी से। बाजू एजेंसी से आए हो आप? जी जनाब। जलसा देखने के लिए? हाँ, इधर जलसे देखने के लिए। इमरान खान की क्या बात पसंद है आपको? हर चीज़, सब बातें उसका पसंद है, जो बात कर रहे सब अच्छा कर रहे, आवाम के लिए कर रहे। ॾिसो नाज़रीन, हे वीचारो असांजो भाउ जेको आहे बाजोड़ खां आयो आहे ऐं बाजोड़ हितां ॾाढो परे आहे। इमरान खान जी मोहबत में हे ॾाढो परे खां आयो आहे। असां हिनखे कराची में वेलकम कयूं था। आपका बहुत बहुत शुक्रिया। थैंक यू। पाकिस्तान, नया बनेगा पाकिस्तान, डट के खड़ा है अब इमरान। ॾिसो नाज़रीन, केतिरा हिते माण्हू हिन टाइम आयल आहिनि ऐं को बाजोड़ खां आयो आहे, को किथां आयो आहे। ॾाढी रश लॻी पई आहे ऐं लॻे थो कराची जी तारीख़ जो पहिरियों हे जलसो आहे। हे ॾिसो था कि औरतां बि जेके आहिनि कराची जूं ॿाहिरि निकिरी आयूं आहिनि इमरान खान जे हक़ में ऐं काफ़ी जेको आहे हिकिड़ो रश जो समय आहे ऐं लॻे थो कि वरी हुकूमत इमरान खान जी अची रही है। बेटा क्या नाम है आपका? इरज। जी, इरज मुमताज। नीरज, इमरान खान की आपको एक अच्छी बात बताओ। इमरान खान की इतनी सारी अच्छी बातें, कौन सी एक बताऊं? सबसे पहले ऑनेस्ट हैं, बहुत ही जाहिर है, और फिर जिस तरह उन्होंने इस्लाम के नाम पे सब कुछ किया, आई थिंक वो सबसे ज़रूरी है। और सबसे बड़ी बात, उन्होंने हमें बेगर्स होने से, मतलब ही टोल्ड अस दैट बेगर्स आर एक्चुअली लीडर्स। हम लोग बेगर्स नहीं हैं। दिस इज व्हाट ही एक्चुअली टोल्ड अस। दिस इज व्हाट्स मोर लाइक द इम्पोर्टेंट थिंग दैट वी नीड टू नो। एंड बिहाइंड यू स्किपर, नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो कि हिन वक़्तु केतिरो जेको आहे माण्हू इमरान खान खे चाहिनि था। लेडीज़ कयो, नंढा ॿार कयो, मर्द कयो, केर बि कयो, लेकिन नारो हिकिड़ो ॾियनि था कि इमरान खान अचो त थोरो अॻिते था हलूं। बनेगा पाकिस्तान। तव्हां इमरान खान जी का हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो। तव्हां पाण ॾिसी सघो था 13 पार्टियूं गॾु थी चुको आहिनि हिन टाइम। इमरान खान हिकिड़ो मुक़ाबिलो थो करे 13 पार्टियुनि खे मुंहुं ॾियणु। तव्हां पाण ॾिसी अधु एतमाद थियो, चलो हार जीत कम आहे, इंसान आहे। बाक़ी सॼी आवाम टोटली पाकिस्तान जी, सिंध जी बि, कराची में पेशावर में जलसो थिए, कराची में आवाम पाण ॾिसी सघो था। ॿी ॻाल्हि त पीपुल्स पार्टी तव्हां छा कयो? 35 सालनि खां तव्हां पंहिंजे सखर ॾिसो, पूरी सिंध खे ॾिसो, कुझु बि न ॾिनो आहे। ऐं इमरान खान 3 साल हुकूमत कई आहे, हुनखे कढी छॾियूं। नाज़रीन, हिन वक़्तु तव्हां ॾिसी रहिया आहियो कि आम माण्हू इमरान खान जे बारे में कहिड़ा ख़्यालात रखनि था ऐं ॻाल्हि त हे सही थो करे कि हुकूमत असांखे छा ॾिनो आहे। हे जोश ऐं जज़्बो ॿुधाए थो कि आईंदा अचण वारे वक़्तनि में इमरान खान ई हूंदो। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी। जलसे में हर माण्हू जी ख़्वाहिश इहा आहे कि असां इमरान खान जी तकरीर ॿुधूं, लेकिन रश एतिरी आहे कि लॻे थो कि मुमकिन न आहे कि माण्हू जेको आहे जलसे में वञी सघनि। असां वटि हिकु भाउ बीठा थियो। आपका नाम क्या है? शहजाद नाम है मेरा। आप कहाँ से आए? मैं लांडी से आया हूँ। आप लांडी से आए। आप कोई एक बात इमरान खान की अच्छी बताएं। इमरान खान की कौन सी ऐसी बात है जो अच्छी नहीं है, वो बता दें आप। मैं तो आपसे बोल रहा हूँ। वो तो बात आपकी सही है, लेकिन आपको किस लेवल पे अच्छा लगता है वो? हमको हर लेवल पे अच्छा लगता है। आपका नाम क्या है सर? कहाँ से आए? कराची का यूनिवर्सिटी नेपाल से है। अच्छा, आप कोई बताएं इमरान खान का कारनामा ऐसा जो आपको दिल पे लगा हो? देखिए, इमरान खान ने इस कौम को क्या बना दिया है, हमारे दिल को। ये जो कौम निकली थी, ये 1984 में मुत्तहदा कौमी मूवमेंट के लिए निकली थी। आज ये वही दौर वापस आ गया है। आज देखिए, इमरान खान ने, हम तो बहुत पुराने मुत्तहदा को वोट देने वाले हैं, इन गद्दारों ने मुल्क को बेच दिया है। ये वाहिद लीडर है, ये कौम को बनाने अब मैं पीपल्स पार्टी से जो है ना मैं बर्खास्त हो गया, क्योंकि इस वजह से बर्खास्त हो गया क्योंकि मैंने ना उनको वोट दिया, इसलिए नहीं दिया क्योंकि मैं एक ईमानदार लीडर को देखना चाह रहा था, खैर मकदम करना चाह रहे, क्योंकि हमारे को नए लीडरों की ज़रूरत है, पुराने लीडरों की हमें नहीं ज़रूरत है अभी।